पगला गए है तू मेरा जाने मन तू मेरा दीवानी है मेरे सनम क्यों नो याद है सनो तो मौजे बन जाई पैसो ऐसा लेती सब काय बाबा बड़ा गीत गावत रह बढ़िया बढ़िया गाना गावत रह का हो बाबू लव स्टोरी वाला तू मेरे प्यार सनम ये कुल गावल जाता तारा उम्र में का हो ये बैठो ना बैठो ना आवा ना ये बैठा ना का डेरा तर तर गोली मारता नहीं का बोला एगो बात को ना नु ना केहू से नन कहबो केहू से ना कहो तो हमर क्रिया खा तो तार क्रिया ता तो हमर क्रिया खा ले हां तार क्रिया ओ ठोला लिए बिया न कौन उठला लिया ओ ठोला लिया ना ओ टोला में घुबे लेगो ठोला लिया बारी के ले पेंडे बा केकरा घर के ये बताइबो तब नु किने घर बा कर अरे हो लकट हुआ के घरवा के अच्छा अपन मौगी बिया न हां बोला लेबो गाव काले ता चक्कर कर चलेला का लोभ चलेला लव चलेला का बुझता रह आ कहब त हमार खुशी ना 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 खिसी आई तो बोला का कहे के बोला लो ही पैसा पैसा हां पैसा पावेले ऐसे आवेले द तब पैसा पावेला ना हां पहला सुनले बनी लइका टोला भाला के कतना कोन के सुनले बनी बोलावे ल सब करे के हां होला पेंडी सब मार के ना घुमेले हैं हेलो लो 10 रुपया पाई धर पैसा अपन कोहेला सकिए 10 रुपया दे देले ना 10 रुपया पाई नहीं आई द मैं पैसा द गिनत का बड़ा लो ई गोरी आ एकरा में हमरो के चाही कुछ के पता के द है ने ए मन तने तने पा जल कोहेला ना तब जल दिलबा ना मैं तल हम जाइबो ना करब अच्छा एगो औरी ले लो एगो ना हम द रहो ना मैं जज करे के उ तो का करे के हम ना जे धर पैसा अपन धर मानो ना माने ना द सब पैसा द मैं लो लिया दे बना हां लिया तब का कह बोला बोला कोई की बोललन ओ बाबा बोलला चल अच्छा का नाम होता हो देखो ती ना तिरकुट बाबा अच्छा ठीक बा जतन कह देते ना क्या? आई जे रहियो ए जे रहबे करो हम जा ना इंतजार करत हले जले आइबा ना तले उठा ना ठीक बाजार तनी जा बुढ़ावा एक बुढ़ावा बा ना मैंने फोन उठाओ का करता हूं तबे से मिले खाती बोले ले दो एजा का करता रू का त हर काम भाई बतावा ना का काम बा हां काम तो बहुत एगो बढ़िया बात बा तारा से कहे के भाई एक आदमी कले बा के का करे बा एगो बुढ़ावा बा न केवन बुढ़ा अरे को जोन तिलकुटो नाम हो तारा गांव में के अच्छा हो बुढ़ावा जन पूरा गांव में का रखले बाटे ओकल मैं कई गो लड़किन के बुलावेला हमेशा हां हो नाच में के लड़किन सुन के ना तो उहे बुढ़ावा कले बनो कि लकठुआ के मेररुए बेनो करले कही हमारा के हां हम हमारा के ऊ बुलावलो स बुलावला हस सुन बुढ़ावा ना है देखा ना पैसा देले कहत ले पैसा दे दी पैसा दे के बुलावलो स हां जा ठीक है जा तू जा ना हम एकर बात संभाले जा ठीक बा जा ले जान तो कहां बा खरियनिया बा ना पूरा हां ओजे सब बैठल जान जा बा कनु कहां रहेला अभी जाओ बैठल बा बुढ़ावा तारा हम के इंतजार चली करता जा ना बुढ़ऊ के अबे बतलावत तनी पैसा जवन हमरा के बोला खती लोन ई पैसा दे के ना चार गो गुंडा अबे बोलाते ना मारवा देनी उनकरा के ना तो फिट कोई हो हेलो हां ओ काम बा तू अपन पूरा दोस्त के लिए क्या ना तनी काम बा हां हां तनी खरिहनिया में अरे आवाज जल्दी आवाज जल्दी ना क्या हो गया का भाई का ना जा पैसा अबे हम तोरा के औरी पैसा जब अपने में बांट लिया जा ठीक बनू का एगो हमर काम बा बोलो का काम बा अब एगो बूढ़ बाटे खरियानी में तो के लिया के चलता नहीं जी हम चुपचाप बैठब ओकर के इतना धोए के बना अच्छा मारे की बात करे के केने बा अरे खरियानी में अपन के दादा बैठल बा चलो चलो दिखाओ चलो आगे कर चलो बार मार के मार दे तनी पर का बुढ़ऊ का हो आगो न सोना सोना हां हम सोना है कि चानी हमें बताओ तनी आपके ठीक बा कोई चीज का कहत नहीं हमके काहे खातिर बोले ले रहनी बैठो रुक तनी के कत फोन आवता हेलो तनी हेने बैठो ना कहां बाबू जा हो आओ जल्दी काम बटे दिए की बाहो तनी के का हो का भाई का हो कुछ ना हो का कहले बन के पहला कौन सी बनी का कनी हो आई के के बोले ले हो तू न बोले ले हो हमरा के का कहते हम तेजे बोले हम बोले नहीं हां अरे अब ना वाली लेके चाहिए
दादा तनी तनी रुक जा इनकर बतिया सुन जा का कहत ना रुका ए कहां जात रह इधर रह रुको तो समझा ना आई रुको तो समझा सामा भी रहता बात फाट जीवा भी अरे बताई बा का बोले रह का बोले रहा मैं राज बोले मैं सारी के अरे ते समझा का बोले रहा हमार दादा पहले इनकर बात सुन जा चुपचाप रह ना तनी का हो कब लाहे 50 वाला लगाओ तन तो हो दादा लगा के लूट नहीं थे चलो बताओ बताओ का बात बा काहे खातिर बोलिल रहो हमरा के ए बच्चे हम बोल रही हां के दिल रहे 80 रुपया के करा के ये नहीं के मालूम ना हमारा जाओ के ना सोचो दादा अरे बे बाबू अरे धार अरे भैया तो कुर्सी के बताई बता अबे जान भक्स देम कहा देता काहे के बोले रहा काहे के ए बाबू हम नहीं बोलौले हो के बोले बताओ ना हम तारा मुंह पे भी का कहते हैं कि 80 रुपया ना देला बोले रह तू के कहता 80 रुपया काम नहीं किया तू कमिया के 80 रुपया काहे के देला बताई के ना सोच अरे भाई टाइम लग अरे बेचारा तंज होता था अरे बाबू काहे ए दादा बोले राज बोले राज अरे बताओ गोल पर गिरो तनी जा चलो छोड़ दलो हमरा के बोलो बताई बा ये कुछ समझे यार क्या क्या लड़की समझता दूसरा के लड़की आथु ऐसा का यार तारा गोल पर गिरो तनी गिरो खड़ा तो हमके छुआ तोड़ा बड़ा गोल पर गिरे वाला भइल बाबा गोल पे गिरो चलो गोल पे गिरो पहले गिरा गोड़ पर गोल पर गिरा तो तारा आज के बाद ना हुई काम अब ना होई कब ना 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 तारा गोल पर गिरा तनी अब ना होई ना हो शंकर में ना तो अपना बहनिया के भेज दिया हमारा भैया बोला वाला सा तब सोच लिया जाए तो बाबू तारा गोल पर गिरते अब ना ए चल चल आज के बाद हो जी एरिया में लोग गुला तो काट के घाट दे ऐसा ना होगा कि कब हूं ना उठ बैठ करो तनी हां करो कर बढ़िया से करो बढ़िया से अब ना करो कोई गोल पर गिरो मर जा चलो हो चल भेज दे रो सा हमरे के बड़ी मार मरली सा साला वो काजर केवना के बोलवले रहलिए बड़ी मान मरवले हिया आवत रहली से पहले न वो वैसे ना करत रहलिए सो काहे रोत रहो कहां भात बैल भेजले रे नहीं आइलियो सारे कोई का तू केवना के भेज देल हो कौना के अरे तू ही न कर लग के मेहरबिया के तो कबा को मेरा नु रहलिया हां सब के कर कहते केवना के मेरा नु लेती रहलिया तू न कर ला गांव में घूमे ले लिपस्टिक लगा के तू रहलिया दोसर रहलिया बड़ी मार मर डाल तू आ देले बिया तू देखा तार के सही कर ले वैसा मैं हमें जान तार के ठीक कर ले बिया मर ले बिया तो मैं हमें अभी ना अभी और मराई बना तो छोड़ दे कुछ काम कोई बुढ़ा गुल तोरा के बड़ी मान मर ओइ काजर केवना के भेज देल हो सारे कहीं का का तू देना के देला तने के पैसा देने है जान मार तू मर को तक को मार हमारे को मरना तो हम लोग पीटे हम तारे के जलो मार के तो डांट तोड़ दो करो आप आज के बाद ऐसा काम मत करे ठीक बा ना करो हां सभी भोजपुरिया भाई बहनों को गोड़ छुके गोड़ लागत हम जितेंद्र प्रताप तिरपी बाबा हमारा चैनल के नाम है मशहूर कॉमेडियन लाइक करी शेयर करी सब्सक्राइब करी आगे बोलब यहाँ के नमस्कार प्रणाम हम नया से हमनी के अपन टीम में वीडियो बना के कोनो खास संदेश ना रह से देखनी जना कैसे मतलब एगो आदमी मतलब एगो औरत के फंसा के पैसा दे के ऐसे बुलावत रहन से ऐसे ना करे के चाहिए अपने भाई बेटी बहन का दूसरे के माने के चाहिए अगर वीडियो आप लोग अच्छा लगी तो दिल से लाइक करो कमेंट में जरूर बताएं वीडियो कैसा लगा तो ये वीडियो के साथ दीजिए विदाई अगला वीडियो में फिर से मिलेंगे तब तक खाती जाएंगे